राम राम सभी भाइयां ने। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर, राजस्थान। राम राम सभी जणा ने। सभी भाई शेयर कर देना। नेमाराम जी चौधरी, प्रकाश जी जोशी, प्रकाश जी चौधरी, डूडी साहब राम राम, अन्नाराम चौधरी, सुखाराम जी बाम्बू, चुतराराम जी डूडी साहब राम राम। क्या बात है, आते ही बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयों को, राम राम। राम राम प्रकाश जी जोशी, मेरे अजीज मित्र, चंपासर की धरती। दिनेश जी सौरिनिया राम राम, धनराज जी बेनीवाल, पूनम चंद जी, खेमाराज जी हुड्डा, कैलाश जी वैष्णव, वेद प्रकाश जाट राम राम, जगदीश जी बेनीवाल, सभी जणा ने राम राम। सभी भाई शेयर कर देना। ओम प्रकाश जी भाटी टापरवाड़ा, 10 मिनट लेट हुआ था थोड़ा। विद्या भाभी जी राम राम, रामनिवास जी विद्रोही, थांपी, भागीरथ जी सुतार, हैंग भायां ने राम राम, हाथ जोड़। बहुत बहुत धन्यवाद। महावीर जी गिल्ला साहब राम राम, कानाराम जी जाट, अन्नू देवासी साहब राम राम, महेंद्र जी ताडा, प्रकाश जी बिश्नोई, मनोहर जी देवासी बागड़ी नगर, मनोहर साहब राम राम, राम राम सभी भाइयां ने। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय हो। गौ माता की जय हो। धरती माता की जय हो। ऋषियों मुनियों की जय हो। सभी भाई शेयर कर देना। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंध जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। सुर बिना मिले ना सरस्वती, गुरु बिना मिले नी ज्ञान। अन्न बिना हंसा ना चले, जल बिना तज दे प्राण। सुर दो माता सरस्वती, गुरु बगसावो ज्ञान। अन्न दो माता धरती, जल बरसो भगवान। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि सत्संग सुणने वाला हैंग भायां ने, माता बहना ने, बड़ा बुजुर्गा ने, सबने म्हारा हाथ जोड़ राम जी राम। भगवान आपको प्रेम एड़ो यहाँ पर बीच बनायो राखे। हैंग भाई जुड़ने वाला, चाहे बच्चा हो, चाहे बड़ा हो, चाहे माता बहना, हगळा मोतियों महंगा हो। महात्मा लिख दियो, इस संसार के मांयने आया हां, भजन एक एड़ो रस्तो है, ई रस्तो आपां पकड़ लां तो आपां रो बेड़ो पार हो जावे। संसार के मांयने आर करो आछी करो बुरी विचारो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती इण ओछी उम्र के मांय। सब पहले आपने गजानन जी की वंदना, फिर बाद रे मईने आपको भजन बाणी। राम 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 स्वरूप जी, बहुत बहुत धन्यवाद। गणेश आई लूणकरा, हेंग भाई ने। ए सेवा मारी मानो देवा, पूजा मारी मानो। ए खोलो मारे घटी वाला ताला जी। ए सुर सत माय सारी दन सिमरां। ए हिरदा में धरो उजियारा जी। मैं थाने सिमरां देवी सुंडालई रा। ए पुष्प चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। ए पुष्पा ने भंवरा बिगाड़्यो रे। मैं थाने सिमरां गजानंद देवैरा। ए जल रे चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। ए जल ने रे, ए जल ने रे मछलियां बिगाड़्यो जी। मैं थाने सिमरां गजानंद देवैरा। ए दूध चढ़ाऊं देवा कोनी रे अछूता। ए दूधा ने बछड़िया बिगाड़्या जी। मैं थाने सिमरां गजानंद देवरा। शरण मछंदर जती गोरख बोल्या। हे सेवा मारी मानो देवा, पूजा मारी मानो। शब्द चढ़ाऊं देवा वही रे अछूता। एक भाई बोल रहे हैं, चंद मलियागिरी की कथा कब सुनाओगे? वो सुना दी मैंने भाई साहब, कल परसों सुनाई ना। बोलो राम जी महाराज की जय हो। बहुत बहुत धन्यवाद सेंग भगता ने। सभी जना शेयर कर दीजिए भजन बाणी। आ महापुरुषां की धरा धरती, अठे संत, अठे अनेक सूरवीर। संसार के मांयने आपां आया हां, सबसे प्रेम से रहो। संत आपरी बाणी में लिख्यो, वचन पुकार पुकार ने केवे, करो संतन का साथा, यानी कि अच्छे आदमी रो सोबत है। अच्छे रो नतीजो अच्छो है, भूंडे रो नतीजो भूंडो है। तो गजानन जी की वंदना, अब आपरे बीच गुरु वंदना। तो ई भारत के मांयने राजस्थान री धरा धरती जोधपुर जिला और जोधपुर जिला शिकारपुरा रे मांयने एक राजा राम जी संत हुया। शिकारपुरा गांव रे मांयने जन्म, पिता हरिराम जी, माता मोतीबाई। और भगवान का एड़ा भजन करिया, बे आपरी बाणी में राजा राम जी लिख्यो है। आप शेयर करता जाइए, बड़ी अच्छी बाणी। अरे गुरु देवी कहे सुन चेला, अरे थारा जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। हे आदुर पुरुष ने ध्यावो, संतां रे शीश निवावो। हे कियोड़ा पाप धुलेला, थारो जन्म सफल जद वेला। गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। महात्मा और लिख्यो, हे सत री संगति में जाणा, भगति में रे जीव लगाणा। अरे मन ने रे मार लेणा पेला, थारो जन्म सफल जद वेला। और अच्छी बात लिखी राजा राम जी महाराज के पर धन, हे पर धन धूड़ करी जाणो, पर तिरिया ने मात करी मानो। हे एड़ी एड़ी रेणी में रेवोला, थारो जन्म सफल जद वेला। ए निंदिया बुराई मती करीजो, भायां उजड़े जावे जाने भरे जो। राजा राम देवे थाने हेला, थारा जन्म सफल जद वेला ई। हरे रामा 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 रामा। बोलो राजेश्वर भगवान की जय हो। संत बड़ो सुंदर लिख्यो, गुरुदेव कहे सुण चेला, थारो जन्म सफल जद वेला। ओ जन्म आपां ने सफल बनाणो है तो आपां ने काम तकड़ा करना करी, आपां ने धर्म करनो पड़ी। हाँ? काम कुछ अच्छा करना पड़ेगा। और संत लिख्यो है, तूने हीरो सो अरे जन्म गमायो, अरे भजन बिना बावरा। ओ तूने लाखीणो जन्म गमायो, भजन बिना बावरा। तूने हीरो सो जन्म गमायो, भजन बिना बावरा। कतनी थोथी जगत में करणी उत्तम सार। कतनी करे बा रेणी ना नहीं रेवे तो भाई बा किस बिध उतरे पार। महाराज हा एक गांव रे मांयने आया कथा करन। महाराज गांव में कथा करन आया, ध्यान लगा के सुणना। महाराज कथा करता, कथा हुया करे 7 दिन चाल्या करे। महाराज कथा रे मांयने बड़ा बड़ा शब्द भांगता भाई रे, भगवान को भजन कर लेणो और भजन करिया की कमी कोनी रे घर रे मांयने। ओ कलयुग है, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। महाराज गांव रे मांयने अनेक सभा सत्संग सुणती, महाराज भजन करता। महाराज भजन के मांयने एक बाणी रोजीना केवता लास्ट के मांयने के भाई रे, कोई चीज घिम्योड़ी हाथ आ जावे तो बी चीज ने तीन जोर हूं हेला देर घर ले जाणी, अपराध कोनी लागे। बी कथा रे मांयने चौधरी बाबू बैठा सभा रे बीच में, मन में विचार करियो, 3 दिन कथा सुणता ने होगा। महाराज रोजीना ई केवे कोई चीज घिम्योड़ी हाथ आ जावे तो बी चीज ने तीन जोर हूं हेला देर पछे घर ले जाणी, अपराध कोनी लागे। मने लागे ए महाराज खाली केवे केवे, ए महाराज खुद करे कोनी करे, आ महाराज की परीक्षा ले लां, ए महाराज कोई पूगता है या इयां है। अब देखो, चौधरी बाबो घरे गियो, आपणी घराळी ने कियो कोई परोवटियो ला। चौधरी बाबे रे घराळी बो परोवटियो महाराज ने पकड़ायो, महाराज जोर हूं बो परोवटिये ने फोड़ियो है। घराळी कियो, चौधरी बाबा, 50 रुपया रो परोवटियो क्यों फोड़ियो? कियो कीं कोनी, दूजो लियावा बाजार हूं। अरे दूजो तो लियाओ, पण कांई कारण हूं फोड़ियो? चौधरी बाबो कियो, महाराज की परीक्षा लेणी है। महाराज रोजीना ई केवे कथा रे मांयने के कोई चीज घिम्योड़ी हाथ आ जावे तो बा चीज हाथ में लेर तीन जोर हूं हेला मार देणा, भाई रे चीज कीरी है, कोई की चीज घिम्योड़ी है तो, कोई की चीज घिम्योड़ी है तो, पछे कोई भाई नहीं आवे तो बा चीज घर ले जाणी, पछे पाप कोनी लागे। हूं परीक्षा लेणी चाहूं के महाराज हेला मारे को मारे नी। चौधरी बाबे री घराळी कियो, कोई बात नहीं। चौधरी बाबो चौकीतरे बा ठीकरिया ही, बा ठीकरिया रा भुण्या रिप्या ओजूं बणाया। भुण्या रिप्या ओजूं कासा बणाई, अर एक थैली ही जकी रे मांयने बे ठीकरियां घाल दी। अब बी थैली ने जोर हूं बजाई तो मांयने भुण्या रिप्या ओजूं बाजे। चौधरी बाबो कियो, महाराज की आज परीक्षा लेवां देखां, महाराज हाचा बोले के महाराज झूठा बोले। महाराज कथा रे मांयने आवता जके गेले रे माथे बा ठीकरियों भरियोड़ी बो कोथळियो हो जको गेले माथे चौधरी बाबो नाख, चौधरी बाबो कोई कैंट रे ओटे जाय बैठगो, होळ देखे के महाराज आवे किलोमीटर दूर। अब ए महाराज ई कोथळिये ने ले परा तीन हेला मारे कोनी मारे, महाराज की परीक्षा लेवां। महाराज खाता खाता गेले गेले कथा रे मांयने जावे हा, अरे बो कोथळियो पगां रे बीच में आयो। ठोकर लागी रे मांयने ठीकरियां आपसरी रे मांयने बाजी। महाराज कियो, आज तो पोपा रे 25 है, कथा रे मांयने भले कम आ जाए तो कीं कोनी, आज ई कोथळिये रे मांयने माल जरूर है। महाराज बो कोथळियो हाथ में लियो और मांयने ठीकरियां बाजी रे महाराज कियो, होना आळा नहीं तो चांदी आळा तो मांयने पक्का ही पक्का है रिपिया। महाराज चौकीतरे सजना बो कोथळियो ले परार मन में विचार करियो रे, आपां रोजीना कथा रे मांयने केवां कोई चीज घिम्योड़ी हाथ आ जावे तो तीन जोर हूं हेला देर बी चीज ने घर ले जाणी, अपराध कोनी लागे। तो आपां हेला मार लां, जोर हूं हेला मारां तो कोई पड़ोस के मांयने हुण ले तो कह दे भाई ओ कोथळियो म्हारो है, बो रिपिया ले जाई। आपां ने हेला मारणा है तो होळ मार लो, अठे कुण देखे, अठे किलोमीटर तांई कोई घर कोनी कने। महाराज चौकीतरे बो ठीकरियों भरियोड़ो कोथळियो खाख में दाब्यो, एक हाथ मूंडे आगे दे, महाराज होळ, कोई की चीज घिम्योड़ी है तो, कोई की चीज घिम्योड़ी है तो, होळ तीन हेला मार, महाराज चौकीतरे बो कोथळियो झोळे रे मांयने घाल, कथा रे मांयने जार बैस गया। महाराज के एक चढ़े रे एक उतरे के महाराज के कणा ओ कोथळियो खोलां रे कणा मांयने हामगिरी देखां किता कांई ई कोथळिये रे मांयने रिपिया है। महाराज होळे से एक भूल भरोसे टेंट लारे जार बी कोथळिये ने खोल्यो तो बो कोथळियो मांयनूं बा ठीकरियों भरियो। महाराज ठीकरियां देखी मायने रे, महाराज मन में विचार करियो, आपां ने कोई ठग लिया। लार लार चौधरी बाबो आर कथा में बैठ गो, कियो आज महाराज ने पाछो ओ जवाब देण दो के तीन हेला मारे कोनी मारे, आज हूँ महाराज ने हिसाब किताब पूरो ले लेऊं। अठीने महाराज मन में विचार करियो रे, आपां ने कोई ठग लिया। महाराज बो हागी कोथलियो ले परा गोडे नीचे कोथलियो दाब, महाराज कथा हरू कर दी। गांव का अनेक लोग आयोड़ा कथा सुणे महाराज की। महाराज कियो भाई रे भजन कर लेणा, भजन बिना मुक्ति नहीं है। भाई रे सतयुग 17,28,000 वर्ष को, द्वापर त्रेता युग 12,96,000 वर्ष को, द्वापर 8,64,000 वर्ष को, कलयुग 4,32,000 वर्ष को है। कलयुग में एक ही चीज है, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। हाँ। महाराज कथा बांचनी हरू कर दी। महाराज कथा करता करता लास्ट में महाराज को हागे ही नेम। महाराज कथा रे मांयने कियो रे भायां, कोई चीज गिम्योड़ी हाथ आ जावे तो बी चीज ने ले हाथ में तीन जोर हूँ हेला मार देणा। कोई की चीज गिम्योड़ी है तो, कोई की चीज गिम्योड़ी है तो, बीरे बाद रे मांयने आ चीज घर ले जाणी, बीच पछे अपराध कोनी लागे। महाराज आ बात की, बीरे चौधरी बाबो लारे ही लारे बैठा है, एकदम उठ्या, रुको महाराज रुको। महाराज कोई चीज गिम्योड़ी हाथ आ जावे तो बी चीज ने हाथ में लेर खाक में, एक हाथ मूं बी चीज ने खाक में घाले, एक हाथ मुंडे आगे दे, तीन होळ हेला मार दे तो महाराज गोडे नीचे कोथलियो घाल कियो, भाई रे ठीकरियां बण जावे रिपिया री। ए हूँ होळ हेला मारिया जो ठीकरियां बण गई मारे। चौधरी बाबो कियो, महाराज ठीकरियां बणी कोनी, मैं बणाई हूँ, 50 रुपया रे पारूटी रो पाप काटियो थारे वास्ते। महाराज कियो रे चौधरी बाबा, आ परीक्षा क्यों लेवी मारी? आ बात कहते ही चौधरी बाबो कियो, महाराज, हूँ थाने देख्यो, महाराज थे की पुख्ता पुरुष हो, या ई गपां टेको कथा रे मांयने। मैं थारी परीक्षा लेवी, मैं कियो महाराज देखां लालची है र कोनी लालची, पण महाराज थे तो लालची निकलिया। तो भाई एड़ी भक्ति कोई मत करज्यो, जग में हो जावेली हंसी, अंत समय में जमड़ा मारेला, देवेला गले में मोटी फांसी। भजन एड़ो करो, मीराबाई भजन करती। कोई पूछ्यो, मीराबाई जी आपरे धन कितोक है? आप इस संसार में आर धन कितोक भेळो करियो? मीराबाई कियो लारली बातां रो ठा नी, म्हां कन धन किसो है? मीरा लिखियो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो, पायो जी मैं तो राम रतन धन पायो। कोई केवे हळको, कोई केवे भारी, कोई केवे हळको, कोई केवे भारी। मैं तो तोल तराजू अपणायो, सखी री मैं तो राम रतन धन पायो, सखी री मैं तो हरि रो रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। ओ धन एड़ो है, आ राम नाम की औषधि नर खरी नीत सूं खाय, अंग रोग कोई व्यापे नहीं, महा रोग मिट जाय। आ राम नाम री औषधि इन खाया पर्चा नी खुटे, इन रात का अंधेरे में चोरी कोनी लूटे है। बा मीरा लिख दियो, भाई मैंने पायो राम रतन धन पायो। कोई केवे हळको, कोई केवे भारी, मैं तो तोल तराजू अपणायो, मैंने राम रतन धन पायो। बा मीरा बाई राज छोड़ दियो, आपरे कई प्रकार को सोळे श्रृंगार सोनो पेरने हगळी बातां छोड़ भगवान के भजनां में लागी। आज मीरा को संसार में अमर नाम है। बा मीरा भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला, नागौर जिलों अजमेर रोड माथे 82 किलोमीटर गांव मेड़तो, कुड़की ननियाल में मीरा को जन्म हुयो। पिता को नाम रतन सिंह, दादे रो नाम दूधाजी, परदादे को नाम जोधाजी। जका जोधपुर शहर बसायो, चिड़ियानाथ जी री पहाड़ी पर, जठे चिड़ियानाथ जी भगवान का भजन करता। जोधपुर नरेश की ध्यान पड़ी जणा चिड़ियानाथ जी बठूं धूणो छोड़ और भगवान की कृपा जोधपुर छोड़ आगे थोड़ा आया और भगवान की कृपा है, ऐसे भगवान की बड़ी अच्छी कृपा। और 12 बेटा बीकानेर बसायो जका भीखो जी महाराज। रविदास जी रो मीरा रे शब्द लाग्यो, बा मीरा मीर की बीरी होड करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। मेरा राजेश्वर भगवान बड़ो सुंदर लिख्यो, गुरुदेव कहे सुण चेला, थारा जन्म सफल जद वेला। के आदू पुरुष ने ध्याओ और संतां ने निमण करजो। आदू पुरुष ने ध्याओ और संतां ने शीश निवाओ, थारा कियोड़ा पाप धुलेला, जद थारो जन्म सफल वेला। हैं? कोई संत मिल जावे तो राम राम कर दंडोत प्रणाम, हैं? और भगवान की कृपा में हुए काई के निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट, संतां ने निमण करणा है। तो महात्मा बड़ो सुंदर लिख्यो के पर धन धूड़ कर जाणो, पर तिरिया ने मात कर मानो, तू एड़ी एड़ी रेणी में रेवेला, जद थारो जन्म सफल होवेला। सबूं मोटी बात राजा राम जी ने बड़ी सुंदर लिखी के पर धन धूड़ कर जाणो, पराये आदमी रो धन है वो धूड़ समान माननो। आजकल आपां काई होचां, पड़ोस में कोई मकान बिल्डिंग बणाई लियो, पड़ोस वालो रिपिया वालो हो जावे ना, जणा पड़ोस के कने झोंपड़ा वालो बड़ो दुखी हो जावे। पड़ोस कने कोई तकड़ो बिल्डिंग ठोकाई लेवे, वो रिपिया वालो हो जावे, जणा वो पड़ोस वालो बड़ो दुखी हो जावे के कठूं लायो रे इत्ता रिपिया, हाची ठोकाई रे बिल्डिंग। तो आपां ने ओ संसार के मायने ओ दुख छोड़, एक सुख, एक हरि के नाम को, भगवान ने याद करना। भगवान आज तो आ माया इने दीवी है, काल ए माया ही हागे माने देणी है। क्यों? दुखी आदमी है जको नहीं तो खुद ले सके, नहीं दूजे ने लेवण दे। क्योंकि एक बार महादेव बाबो एक कोई भगत ने प्रसन्न होया और पछे वो महादेव जी को बड़ो भगत हो। गरीबी करड़ी ही जणा महादेव जी को भगत हो, महादेव जी प्रसन्न होया कि अरे मांग रे मांग भगत, तू काई मांग। वो देख कर बोल्यो, महाराज, मांगूं काई, मारे तो एक मोटी बिल्डिंग होणी, इत्ता रिपिया होणा। महादेव बाबो कियो, रिपिया तो हुजी भाई थारे, लेकिन तू वरदान मांगेलो एक, पड़ोस वाले को वेला डबल। महादेव बाबो एक शंख दियो, कियो भाई तू इस शंख ने बजाई, तू जकी चीज मांगी, जण थारे तो एक हुई, पड़ोस वाले को हुई दो। वो आदमी बड़ो दुखी हुयो, कियो तपस्या तो आपां करी, आपां तो एक चीज मांगां जणा पड़ोस वाला के तो फोकट में दो हुई। वो शंख महादेव बाबे कनूं ले लियो। मन में विचार करियो, आपां शंख बजार एक चीज मांगां आपां रे वास्ते, तो पड़ोस वाला के डबल हो जाए। आपां इयां करो, ओ शंख काम में ही मत लो। आपां तो हालो कठी बारे हालां, कमार खावां। वो शंख आपरे भगवान के आले में रख दियो, आप वाली घराली ने कियो, देख लीजिए, इस शंख ने बजाणो नहीं है। घराली कियो, काई हुवे बजायूं? हुवे काई, आपां कोई चीज मांगां, आपां रे तो एक मिलेली, आपां तो भगवान कनूं लाख रुपया मांगां, तो पड़ोस वाला के 2 लाख अपने आप घर में जाता रहे। ई वास्ते आपां ने ओ शंख बजाणो ही नहीं, हूँ चोखी तरे कमार लिया हूँ। वो शंख है जको आले में रखे, वो भाई तो कठे परदेश गी परो। परदेश गियो। अब लारूं देखो, 5, 6, 7 महीना होया भाई रिपिया भेज्या कोनी। वो मन में विचार करियो, रिपिया चोखी तरे भेळा ही कमार 12 महीनों हाथे ही घरे हालां। 7 महीना रे मायने बीरे घर री आर्थिक स्थिति हुई खराब। घर रे मायने जीमण आला दाणा ही कोन रिया। वो मन में विचार करियो, आपां चोखी तरे कमार घरे हालां। अठीने बा घराली मन में विचार करियो रे, आपां ने पति देव कहियो के ओ शंख बजायूं हर चीज मिले, पड़ोसियां ने डबल हुवे। अब घर रे मायने जीमण आला दाणा ही कोनी। अब करां तो करां काई, बांको कियोड़ो है, मना करियोड़ो है, बजावां तो कोनी। के एक दिन ही बीरो बेटो आयो, कियो माँ, ओ आले रे मायने काई पड़ियो है? कियो बेटा, ओ शंख है। कियो ओ काई काम आवे? कियो बेटा, ओ महादेव बाबे रो दियोड़ो शंख है। इने भजार आपां महादेव बाबे कनूं मांगां जकी चीज मिल जावे, पण आपां ने चीज एक मिले जणा पाड़ोस आळा ने दो मिले। वो बच्चो देखर बोल्यो, माँ, आपां ने जीमण आळा दाणा ही कोनी, अब पाड़ोस आळा ने दो मिले तो मिले, भूखों किली जा, ई वास्ते चोखी तरह है जको महादेव बाबे को मने मांगण दे। अब देखो वो छोटो टाबर हो जको बी शंख ने भजार कियो, महादेव बाबा, म्हारे तो अठे घर रे मांयने दो मंजिल बिल्डिंग होणी। अब देखो दो मंजिल बिल्डिंग तो बी भाई रे हुई तो पड़ोस रे चार मंजिल बिल्डिंग खड़ी हुई है। झांकियो कियो, आपां रे दो हुई है, पड़ोस वाला के डबल चार। कियो महादेव बाबा, म्हारे 10 लाख रुपया री जरूरत है, पड़ोस वाले की दो गुणो, 20 लाख। अब देखो, चोखी तरे घरे मांयने राउंड ढूका है, 12 महीनों पाछो बीराळो धणी घरे आयो। गांव रे मांयने पूरो ही नक्शो चेंज। मन में विचार करियो रे, आपां गया जणा ई गांव में कीं कोनो, बिल्डिंग ही बिल्डिंग खड़ी कुण कर दी। बिने बेम आयो के महादेव बाबो दियो जको हो सके कोई शंख बजाई दियो। वो घरे आर कियो, ये ओ शंख कुण बजायो? कियो आपां रे छोटक्यो छोरो बजाई दियो। कांई काम बजायो? आपां रे दो मंजिल हुई है, पाड़ोस के फोकट में चार मंजिल बिल्डिंग हुई है। वो कियो शंख पाछो म्हां कने लेर आ, आंगळा के पैंकड़ बोलाऊं। वो भाईराम शंख लेर कियो, महादेव बाबा, म्हारे घर रे आगे चार बेरा होणा, चार कुआ खुदणा, पाड़ोस आळा आठ खुदे है। मुंडा के। शंख बजाए कियो, महादेव बाबा, एक आंख को मने आंधो कर दो, एक आंख म्हारी फोड़ दो। पाड़ोस आळा डबल स्याप न्यूट्रल पेस भेळा होगा। हाँ, अब अबिंदा हो बेरे में पड़ी। हाँ, तो भाई एड़ो आपां ने दुखी नहीं। लोग कांई है दूसरे रे सुखी हूँ घणा दुखी हो जावे। हैं, भगवान की कृपा हूँ ऐसी भक्ति मत कजिए जग में हुजे हंसी, अंत समय में जमड़ा म्हारे देवे गले में फांसी। तो राजेश्वर भगवान लिखियो, निंदिया बुराई मत करिजो, उजड़ जावे ज्याने भरजो। हैं, राजा राम देवे थाने हेला, गुरुदेव कहे सुण चेला। बोलो राम जी महाराज की जय हो। तो महात्मा लिखे है, सतगुरु शरणे जाय राम भज लेणा, हरि ने भज लेणा। आ उमर बीती जाय देर नहीं करणा। हे सतगुरु शरणे जाय राम भज लेणा, हरि ने भज लेणा। हे अवसर बीता जाय देर नहीं करणा। ए धन रे जोबन परिवार थिर नहीं रहणा, ओ थिर नहीं रहणा। ए जाता नी लागे वार सांच सुण लेणा। ए संतां रे शरणे जाई राम भज लेणा, हरि ने भज लेणा। ए उमर बीती जाय देर नहीं करणा। अने आतम अभिमान कदई नहीं करणा, कदई नहीं करणा। तुम करोगे राशि में पड़ना। ए सतगुरु शरणे जाई राम भज लेना, हरि ने भज लेना। ए उमर बीती जाए देर नहीं करना। सुखराम जी बड़ो सुंदर लिख्यो। ई भारत के मायने राजस्थान री धरा धरती नागौर जिलों 20 किलोमीटर डीडवाना रोड माथे एक रोल गांव आवे। जलवाणिया जाटा रे मायने एक संत हुया जका रा नाम हो सुखराम जी महाराज। 12 शिष्य हुया मेघवाल जाति रे मायने। ईश्वर राम जी महाराज भारत के मायने, राजस्थान रे मायने, नागौर जिला अजमेर रोड माथे 25 किलोमीटर मुंडवे गांव रे मायने बरजान राम जी कटारिया परिवार रे मायने जन्म लियो ईश्वर राम जी महाराज। ईश्वर राम जी महाराज आपरी बाणी में लिख्यो, सतगुरु शरणे जाय राम भज लेना, आ उम्र बीती जाय देर नहीं करना। आ उम्र आपारी दिनों दिन बीती जा रही है। माइत जाणे बेटो मोटो हुए, लेकिन बेटो तो दिनों ही दिन छोटो ही हुया करे। आज आपारो एक दिन गयो तो हमझ लो जिंदगी रो एक दिन कम हो चुक्यो है। तो महात्मा लिख्यो, सतगुरु शरणे जाय राम भज लेना। आपने जिते टाइम मिले, एक घड़ी आधी घड़ी आधी मुँह पुनियाद, तुलसी सतसंग संत के कटे करोड़ अपराध। आ करोड़ अपराधों आपां निवृत्ति चावां तो भगवान की कृपा एक ही उपाय है, वो है भगवान को भजन। आपां भगवान की शरण में जाता रेवां, भगवान ने कहता, हे भगवान, आज ताई जका हो चुक्या पाप बे माफ करो, आज के बाद मैं थारो शरणो है, मैं कदई गलत काम कोन करूं। तो भगवान की कृपा, भगवान आपां ने माफ कर दिया करे। लेकिन आपां दिनों दिन गलत काम करता जा रिया, फलाणा राम की चुगलियां करां, फलाणो बो इयां है, फलाणो आदमी बो इयां है, क्योंकि सजना एक आंगली आपां दूजे हामी करां तो हामी आपां रे पाछी तीन आंगलियां सामी हुए और पाछी बतावे के तू भी तीन गुणा खराब है। और महात्मा लिख्यो है, म्हारा सतगुरु कृपा कीनी, ओ जड़ी भजने वाली दीनी। सूतोड़ी म्हारी सुरता जागी, आ जागी भजनी मई लागी। और लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार। लगन लागी हरि के नाम री जकां रे होगी कलेजे में आरो पार। जरा महात्मा लिख्यो, अन आत्म अभिमान कबू नहीं करना, तुम करोगे अभिमान तो 84 में आगे पड़ना। आपां अभिमान करला, मन में विचार करां, करोड़ रुपया किन धरां आपां, आपां ने पड़ोस वालों काई करणो, आपां ने फलाणे आदमी को काई करणो, आपां कने है जकी चीज है रुपया। आपां भगवान को भजन कहते ही करां, आपां कने 2 करोड़ रुपया। लेकिन सजना, संत महापुरुष कबीर साहब आपरी बाणी में लिख्यो, ओ मत भूलो नाम हरि का, अरे मत भूलो नाम हरि का, इन्हें माया से हेती लगाई के बंदा, माया से हेती लगाई के मत भूलो नाम हरि का, मत भूलो नाम सांवरिये रा। मत भूलो नाम हरि का, इण माया से हेत लगाई के भाई मत भूलो ई नाम सांवरिये का। हैं, ई राम जी ने भूलो मती भाई। आपां माया रे हेत लगार ई भूल जावां। कबीरा सब जग निर्धना धनवंतो नहीं कोय, धनवंतो बिन ही जाणिए जकेरे घरे राम नाम धन होय। जणा महात्मा बड़ो सुंदर लिख्यो। अन आत्म अभिमान कबू नहीं करना, करोगे अभिमान 84 में पड़ना। क्योंकि इंद्र को बेटो जयंत, इंद्र भगवान बारिश करने वाला इंद्र भगवान है, बांरो लड़को है जको नाम हो जयंत। आ त्रेता युग री बात है, आप ध्यान लगा के सुनना, बड़ा आनंद आएगा। इंद्र को बेटो जयंत हो, जको मन में विचार करियो, आपरा पिता इंद्र ने कियो, सीता जी रो हरण हुयो, बी टेम रे मायने सीता जी रो हरण ही नहीं हुयो, बी टेम रे मायने बनवास भोग रिया हा सीता और भगवान श्री राम, भगवान का भाई लक्ष्मण, तीनों जणा बनवास रे मायने हा। बी टेम रे मायने इंद्र को लड़को जयंत आपरे पिता इंद्र ने कियो, पिताजी, लोग केवे ए मर्यादा पुरुषोत्तम श्री राम के रावण ने खत्म करी, खत्म करने वाला ए भगवान राम ही है। इंद्र भगवान कियो रे बेटा, बात सही है। कियो पिताजी, मने लागे कोनी के ए वन में फिरे, आऊं रावण मर जी, वो बितो मोटो रावण। इंद्र भगवान कियो रे बेटा, ए राम जी है, आने मर्यादा पुरुषोत्तम श्री राम किया करे। ए आपरे कोई काम करे तो मर्यादा में रेर काम करे, जणा नाम पड़ियो मर्यादा पुरुषोत्तम श्री राम। इंद्र को बेटो मान्यो कोनी, जयंत कियो पिताजी, हूँ आ राम जी री परीक्षा लेऊं। इंद्र कियो रे बेटा मान जा, दे दम काम गलत कर दियो ना तो मामलो गड़बड़ हो जेलो। इंद्र आलो बेटो जयंत मान्यो कोनी। मन में विचार करियो, आपां भगवान श्री राम की परीक्षा लेवां, देखां ए रावण ने खत्म कर सके कोन सके। इंद्र को बेटो जयंत कागले को रूप बनायो। कागलो बण परोर एक पेड़ माथे बैठो, पेड़ माथे बैठ मन में विचार करियो, आज आपां हालां राम जी रे जोरदार एक टूंचकी ठोकां। राम जी आपां रो काई बिगाड़े देखां। हूँ बेटो इंद्र को बेटो हूँ जयंत है, मारो काई बिगाड़े है। जयंत मन में घमंड कर लियो, कागले को रूप बनाई जार राम जी रे ठोकण लागो। बी टेम रे मायने इंद्र के बेटे जयंत के मन में विचार करियो, ठोकां जणा राम जी रे काई ठोकां? ठोकां जणा आपां सीता जी रे ठोको। इंद्र को बेटो कागलो बण परोर जार सीता जी रे जोर हूँ टूंचकी ठोकी, ठोकते ही एकदम खून बारे आयो। सीता चिल्लाई। राम जी कियो, सीता काई हुयो? होने काई, ओ कागलो दुष्ट बेंती रे ठोक दी मारे। राम जी ने गुस्सो आयो, कियो रे भाई, कागले कानी देख रे बोल्या रे, तू मारे ठोकतो तो की कोनी, आ नारी है, आ शक्ति है, आ शक्ति सामद बड़ी अजब निरालो बेस, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। राम जी ने बड़ी रीस आई, कियो रे दुष्ट, तू मारी अर्धांगिनी सीता जी रे ठोकी री क्यों ठोकी? मारे ठोक देतो तो मैं सहन कर लेतो, लेकिन तू सीता रे ठोकी। इंद्र को बेटो जयंत कागलो बण्योड़ो और पेड़ माथे जार देखे के अब राम जी आपां रो काई करे देखां। राम जी आपरे बाण माथे एक कोई घास को तिणकलो लेर कागले कानी छोड़्यो है। छोड़ते ही वो तिणकलो, घास को तिणकलो हो जको तीर बणगो। इंद्र को बेटो कियो रे मौत आई अब। अब आगे तो कागलो बण्योड़ो इंद्र को बेटो दौड़े, लारे वो राम जी रो बाण चलायोड़ो, लारे बाण दौड़े है। दौड़ियो दौड़ियो आपरा पिता इंद्र कने गयो रे, पिताजी, पिताजी, बाण आवे, बाण आवे। कियो रे तू कुण है? कियो हूँ थारो बेटो जयंत। कियो कागलो कैते ही बण्यो? अरे पिताजी, बणगो और बणगो, मैं राम जी री परीक्षा लेवे हो, मैं कियो राम जी देखां किताक मोटा है, काई करे, हूँ सीता जी री टूंचकी ठोक दी, खून आईगो। अब राम जी मारे एक बाण छोड़ दियो लारे, और लारे बाण आवे पिताजी, मन खत्म कर देई, थे कीकर कीकर मन बचाई लो। इंद्र कियो राम जी बाण छोड़ दियो, जणा बचाणो मारे ही बस को होदो कोनी। जाओ। इंद्र को बेटो जयंत कहने लागो, पापा, पापा, मने बचाणो पड़ी पिताजी। क्यों रे बेटा? राम बाण चलाई दियो तो ई राम आळे बाण ऊं बचावण की सामर्थ्य म्हां में ही कोनी, दौड़्यो जा, जा तू महादेव बाबे कने जातो रे, महादेव बाबो मूंड में सही हुवे तो महादेव बाबो थने बचा सके। आगे इंद्र लारे बो राम जी रो चलायोड़ो बाण, इंद्र को बेटो जयंत कागलो बण्योड़ो उड़ रियो है। जार महादेव जी रे पगां में पड़ियो, कियो, बाबा, बाबा, कीकर कीकर बचाई लो। महादेव बाबो कियो, रे काई हुयो, है कुण तू बता तो खरी। कियो, मैं इंद्र को बेटो, म्हारो नाम म्हारो जयंत है। कियो, कागलो कंदे बण्यो? महादेव बाबा, कागलो मैं ई वास्ते बण्यो, मैं राम जी री परीक्षा लेवे हो। मैं कियो राम जी देखां किताक मोटा है। मैं सीता जी री टूंचकी ठोक दी, खून आईगो। ए राम जी म्हारे लारे बाण छोड़ दियो, ओ बाण आवे बाबा मने खत्म कर दे। बाबा थे बचाई दो, थे तो भोले भंडारी हो। शंकर भगवान कियो, राम जी बाण चलाई दियो जणा म्हूं ही बचीजे कोनी। अब म्हां कने ई बाण रो कीं इलाज है कोनी, क्योंकि बे मर्यादा में रिया करे, बे आपरी मर्यादा हूं बाण लगायो है, तो ई बाण को रोकण को बस को होदो म्हां कने ही कोनी। तू जा विष्णु भगवान कने जा। अब देखो कागलो बण्योड़ो इंद्र को बेटो जयंत दौड़्यो दौड़्यो विष्णु भगवान कने गयो। विष्णु भगवान कियो, कुण है भाई तू? कागलो कड़ो बण्यो रे? हे भगवान, मैं इंद्र को बेटो जयंत म्हारो नांव, मैं कागलो तो ई वास्ते बण्यो, मैं राम जी री परीक्षा लेवे हो। मैं सीता जी री टूंचकी ठोक दी, राम जी म्हारे लारे बाण चलाई दियो। हे भगवान, अब बचाण आळा थे ही हो। मैं शंकर भगवान कने गियो, मैं म्हारा पिताजी कने गियो, पिताजी कियो महादेव बाबे कने जातो रे, महादेव बाबे कने आयो जणा महादेव बाबो कियो विष्णु भगवान कने जातो रे। हे भगवान, थे मने बचाई दो। विष्णु भगवान कियो, राम जी बाण चलायो, बे मर्यादा में चलायो है। और बाण री एक रीत है के काई, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नी जाए। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नी जाई। विष्णु भगवान कियो, रे जयंत, भगवान श्री राम बाण चलाई दियो, जणा बचाण आळी सामर्थ्य म्हां में ही कोनी, तू जा भले अठूं। जयंत मन में एक विचार करियो कि विष्णु भगवान कने जाता रिया, महादेव बाबे कने जाता रिया, पिताजी कने जाता रिया, अब ई बाण ऊं कोई बचाण आळो है ही कोनी। अबे आपां दौड़्या राखो आगे हुवे जिते। जयंत कागलो बण्योड़ो उड़ रियो है आगे, लारे राम जी आळो बाण दौड़े। धरती के बारे बारे, बारे बारे, पूरी पृथ्वी के बारे बारे फिरे है सजना। आगे नारद जी आयगा। नारद जी हाथ में वीणो राखता, नारद जी की एक ही धुन ही के काई, नारद जी एक ही धुन रटता के किसी, भज मन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, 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 भज मन नारायण, नारायण, नारायण। नारद जी नारायण, नारायण करता करता आवे यार, हामी जयंत मन में विचार कियो रे, ए कोई पूगता पुरुष नारद जी कने हालो। जा नारद जी रे पगां में पड़ियो, नारद जी। कियो रे भाई, कागलो बण्योड़ो है कुण, तू बता तो खरी। अरे नारद जी, मैं इंद्र को बेटो, नांव म्हारो जयंत है। तो कागलो कैते ही बण्यो तू? हे नारद भगवान, कागलो मैं ई वास्ते बण्यो, मैं भगवान श्री राम की परीक्षा लेवो। मैं पिताजी ने कियो, मैं कियो, ए केंका रावण ने खत्म करी, ए तो वन रे मांयने फिरे, आऊं रावण की खत्म कोन हुवे। इयां कर हूं परीक्षा लेर कागलो बणर सीता जी री टूंचकी ठोकी, सीता जी रे खून आयो, राम जी गुस्से रे मांयने बाण चलाई दियो, ई बाण हूं बचाओ, हे नारद जी, हगले जातो रियो। नारद जी कियो, की कने गयो? कियो, महादेव बाबे कने गयो, विष्णु भगवान कने गयो, म्हारा पिताजी कने गयो। हगले कियो, म्हूं तो कारी लागे कोनी। हे नारद जी, आप कीं कीं कर थे मने बचा सको। नारद जी भगवान कहने लागा, देखो भाई, मैं बचा नहीं सकूं, क्योंकि भगवान श्री राम बाण चलायो है, बे मर्यादा पुरुषोत्तम श्री राम। रघुकुल रीत सदा चली आई, बे रघुकुल की रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। अब थने बचणो ही है ई बाण हूं, तो थने हागे पगां ही जा और राम जी कने जाणो पड़ी। ईरो इलाज एक राम जी कने ही है। नारद जी कियो, भाई बचावण की सामर्थ्य म्हां कने ही कोनी, पण रस्तो बचावण वालो मैं जरूर थने बताई दूं। नारद जी कियो, तू जा ही तू राम जी कने जार पगां में पड़ जा। इंद्र को बेटो जयंत कागलो बण्योड़ो दौड़्यो दौड़्यो गियो राम जी कने। जार पगां में पड़्यो, प्रभु माफ कर दो। कियो, कुण है तू? राम जी कहने लागा, हे कुण तू? कियो, मैं इंद्र को बेटो जयंत, म्हारो नाम, कागलो कैंतो बण्यो? हे भगवान, बणगो रे बणगो, मैं थारी परीक्षा ही लेवे हो। अब कीं कर मने माफ कर दो, ओ बाण आवे, ई बाण ने रोक लो, खत्म कर दे ओ मने। राम जी कियो, हैं, परीक्षा लेवे हो? कियो, हाँ प्रभु। तो थने म्हारली विधि कुण बताई? थने कोई रास्ते में मिल्या? जयंत कियो, मैं हगळा कने जातो रियो, म्हारा पिताजी कने गयो, शंकर भगवान कने गयो, विष्णु भगवान कने गयो, कोई ही कारी कोनी लागी। रस्ते रे मांयने नारद जी मिल्या और नारद जी आपरो रस्तो बतायो कि हागे पगां ही राम जी कने जार माफी मांग ले। राम जी कहने लागा, रे जयंत, काम तू उल्टो कर दियो। म्हारे बाण मूं तीर निकळ गो, जको कीं न कीं तो घाव थारे करी, खाली जे कोनी, क्योंकि मैं मर्यादा पुरुषोत्तम है और म्हारे रघुकुल की रीत है, क्योंकि राजा दिलीप की संतान हा रघु और रघु के हा अज, अज के दशरथ, यानी कि राम जी का परदादो हा, जका को नाम हो रघु। और बी रघु की रीत ही के रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। राजा रघु को इतो नियम हो, आपनो प्राण जातो रहतो, पण वचन आपरे वचन पर कायम रहता। ऐसा थे राजा रघु जो दिलीप की संतान थे। राजा दिलीप के लड़का रघु और रघु के हुआ अज, अज के जन्म्या दशरथ और दशरथ के चार लड़का हुआ राम, भरत, लक्ष्मण और शत्रुघ्न। आज केबा चाले के रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। राम जी कियो, भाई देख, ओ घाव जरूर करी, तू कागलो बणियो। इंद्र को बेटो जयंत कहने लागो, महाराज, ओ काम कितो खराब करी। राम जी कियो, भाई, ओ म्हारे बाण मूं तीर निकलियोड़ो, म्हारे तरकस मूं तीर निकलियोड़ो, ओ घाव करी, थारी एक आंख फोड़ूं। कागलो हाथ जोड़िया, महाराज, एक आंख फोड़ फोड़ार बेगो रड़ी करो बापड़ा। दूसरी बात, राम जी कहने लागा, रे भाई, थारी आंख तो फूट जाए एक, लेकिन पक्षियां रे मांयने मैं थने सबूं चातरक बणाई देऊं। आपां रस्ते चालां जणा कबूड़ियां, चिड़ियां घणी आपां रे गाड़ी रे आगे आवे र मरे है, लेकिन कागलो देख लीजो, कदई कोनी। कागलो इतो चातरक पक्षी है, कदई कोनी आवे। हैं? भगवान श्री राम ने कहा, थने पूरो पक्षियां रे मांयने सबूं चातरक थने बणाई देऊं, एक आंख थारी हमेशा के लिए फूट्योड़ी रही। राम जी रो बाण आयो और जयंत की एक आंख फोड़ दीवी, कागले की एक आंख फोड़ी, जयंत केरो केरो झांके अब इयां। कागले को नियम है, देख लीजो, भले कदई बैठो रहे तो वो केरो केरो झांके, इयां क्यों झांके? क्योंकि बीरी एक आंख हुई दिखे, एक आंख श्री राम की फोड़ोड़ी है, भगवान श्री राम की। ये आप कभी भी ध्यान रख लेना, कागलो बैठो रहे जण देखो इयां करे करे, इयां, इयां केरो केरो झांक्या करे। क्यों झांके? कि वो एक आंख हुई दिख्या करे, एक आंख बा खाली है जकी बा फूट्योड़ी हुया करे कागले की। राम जी कियो, रे भाई, मैं थारी एक आंख जरूर फोड़ूं और दूसरी बात पक्षियां में थने हगळो चातरक बणाई देऊं। एक इयां कर सजना जयंत एक आंख फोड़ दी। इस प्रकार जो जयंत का जो अभिमान था, उस जयंत के अभिमान को चकनाचूर श्री राम ने किया। जणा महात्मा बाणी में लिखियो भाई रे, अन आत्म अभिमान कभी नहीं करना। अभिमान किरो ही कोनी चाले, चाहे मोटो हो, चाहे कितो ही बड़ो हो, चाहे कोई तो ही छोटो हो। अभिमानी से जात है राज तेज और वंश, तीनूं ताला दे गया रावण केरू कंस। अनीति रा घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके। संत महापुरुष सत्संग में शब्द भांके, जणा राम जी रा जीव आर चोखी तरे चाखे। जका ने भगवान घणा ही होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणा ही झाके, कोई पल्ले पड़े न कोई बात है। तो महात्मा लिखे है, आ टाइम कम ही रहा है, एक भजन और आपने। ए अब कैसे होवे जग में जीवणो म्हारी हेली। ए लागा शब्दां रै तीर हेली, लागा शब्दां रै तीर। ए घरे रे गया कामणी लड़े म्हारी हेली। ए घरे रे गया कामणी लड़े म्हारी हेली। भाई रे गिणे नहीं बीर हेली, भाई रे गिणे नहीं बीर। ए जारा रे मुरछती घरे बसे म्हारी हेली। ए नैणा रे ढळकियो ए नीर हेली, नैणा ढळकियो ए नीर। ए करे रे जोड़्या कामणी खड़ी म्हारी हेली। ओढ़णे बहु रंग चीर हेली, ओढ़णे बहु रंग चीर। ए सतगुरु मिलिया जाणे सागड़ी म्हारी हेली। ए आछी रे बंधाई धीर हेली, आछी बंधाई धीर। ए काई रे बादळियां री छांवेली म्हारी हेली। ए काई रे बादळियां री छांवेली म्हारी हेली। ए काई नुगरे री प्रीत हेली, काई रे नुगरा री प्रीत। ए काई रे नाडूलिया रो नावेणो म्हारी हेली। ए पड़ियो समंदर राम जी महाराज की जय हो। सभी भाइयां ने निवेदन करूं, कई भाई अलग अलग भजनों की फरमाइश कर रहे हैं। हाँ, अच्छी बात है, आपको भजनों का शौकीन हो। कोई बोल रहे बालाजी का भजन सुनाओ, कोई बोल रहे ऐसे भजन सुनाओ, लेकिन हमारे संसार के अंदर कल्याण करने वाली चीजें वो है बाणी। ये भजन है जका जोड़ जोड़ बणावड़ा कई तो। कई भाइयां रो अने किया ने बा भजनां रो कोई सार ही नहीं है। अब देखो कई कई आजकल तो कलाकार बहुत अलग अलग तरीके से जोड़कर उस भजन को बनाया जाता है, उस भजन का कोई महत्व ही नहीं होता है। लेकिन आप भजन से ज्यादा आप ये बातें सुना रहा हूं ना, उस बातें ये हर कोई नहीं सुना पाएगा आप। आजकल नए नए कलाकार जागृत हो रहे हैं। कुछ कई कलाकारों को नॉलेज नहीं है, काफी कलाकारों को तो है साहित्य, लेकिन कई कलाकारों को नॉलेज नहीं है। जो ये ज्ञान की बातें आपके जीवन के अंदर है, क्योंकि हमारा शास्त्र जो ये बातें कहता है, ये बिल्कुल पूर्णतः सत्य है। हमारा जो शास्त्र कहता है, वे बातें पूर्णतः सत्य है। ये बड़े बड़े रिसर्च किया, बड़े बड़े देशों ने, अमेरिका दूरा दूर ने माना है कि सच में भारत के शास्त्र और वेद पुराण जो सत्य है। इस वास्ते ये हमारे जीवन के अंदर काम आने वाली बातें हैं, या कोई बना बुनी कोई बातें नहीं है। इस वास्ते आप कई भाई डिमांड करिया अलग अलग चीजां री, लेकिन आप ऐसी ज्ञान की बातें सुनते हो ना, जीवन के अंदर ये काम आने वाली बातें हैं। और भजन भी सुनाई दो, आ बात नहीं है भजन आवे कोनी, भजन खूब सारा है। कोई के बालाजी का सुनाई दो, कोई के अभियां सुनाई दो, बिल्कुल, लेकिन आपको ये जीवन के अंदर कल्याण करने वाली बातें और भगवान की कृपा आपने सुननी चाहिए। हमारा कैसा सनातन धर्म था, आपको पता था क्या? इंद्र का बेटा लड़का का नाम जयंत था, आपको पता नहीं था शायद। आपको पता था कि ये ऐसा क्यों बोलते हैं कि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। ये श्लोक सबको आता है लगभग को, लेकिन कैसी भाइयों को ये पता नहीं कि रघु कौन था। ये हमारी सच्चाई है। सबको पता है कि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। कई भाई ये लगातार ये बोलते रहते हैं श्लोक, लेकिन लोगों को ये पता नहीं है कि रघु कौन था। तो आप ऐसी बातों की हम इतिहास सुनते हो ना, तो आपको भी नॉलेज बढ़ता है। मैं जैसे मेरे को नॉलेज है, मैंने जहां पर किताबें अपने पढ़ी है, उसके अनुसार मैं यही चाहता हूं कि मेरे को जितना नॉलेज है उतना ही नॉलेज आपको हो, ताकि हमारा हिंदू धर्म मजबूत हो, हमारा हिंदू धर्म मजबूत हो और भगवान की कृपा आपको भी ये नॉलेज रहे। इसलिए मेरा बताने का तात्पर्य है और भगवान की कृपा आप भी ध्यान लगा के सुन रिया हो सभी जना। भगवान की कृपा आप पर सभी पर बनाई रखे, लेकिन भगवान की कृपा जद बनी रेवे, जद आपां चोखी तरह बाणी पर ध्यान लगार सुणां, क्योंकि राम जी की लीला आ अटपटी है, झटपट लखी न जाय, जे झटपट लख लो तो हगळी खटपट मिट जाय। दादू जी रा चेला सुंदरदास जी महाराज हुया, बां लिखियो, तात मिले पुन मात मिले सुत भ्रात मिले युवती सुखदाई, राज मिले गजबाज मिले सब साज मिले मन वांछित फल पाई, लोक मिले सुर लोक मिले विधि लोक मिले बैकुंठा जाई। सुंदरदास और सगळा ही सुख मिल जावे, लेकिन संत समागम आ सत्संग दुर्लभ है भाई। आ सत्संग इतनी दुर्लभ बताइए कि आपको तो ये फेसबुक द्वारा मेरे घर से आप लाइव देख रहे हो, ये बड़ा भाग है। सत्संग सुनना ये बहुत बड़ा भाग है। जीवन के अंदर हम लगातार अपने मन से और भाव से सत्संग सुनेंगे तो हमारा बेड़ा पार हो जाएगा। ये हमारा शास्त्र कहता है, हमारे संत महापुरुष कहते हैं, ये हमारे हिंदू धर्म की बाणी कहती है। इसलिए ये आप घर बैठा ये गंगा है। कोई केवे गंगा जी जाऊं आपरो पाप दूर हो जावे, लेकिन महापुरुषां री बाणी में लेख आवे कि आपां गंगा नहाणे नहीं जा सकां, तो आपां चोखी तरह घंटो 2 घंटो रोज आपां बैठ सत्संग सुण लां, तो आ गंगा में बढ़कर सबूं मोटी चीज है, आ है सत्संग। क्योंकि आपां तीर्थ करने जावां और तीर्थ करने के आते आते ही आपां सत्संग दिराया करां। आपां तीर्थ करने जावां, गंगा नहाणे जावां और तीर्थ भी करने जावां, तो आपां पाछा आते ही आपां सत्संग दिराया करां के भाई तीर्थ जा रहा, तीर्थ कर आया जरा सत्संग दिरावां। सत्संग क्यों दिरावां? के तीर्थ ही बढ़कर ये सत्संग है। क्योंकि आपां पैदल फिरिया, आपां रे पगां नीचे अनाप जीव आया, कीड़ा आया, मकोड़ा आया, किता जीव आपां रे पग नीचे आर खत्म हुया। और आपां जीवां रो अपराध आपां रे मांय लाग्यो तीर्थ करती बेळा, तो बी अपराध मुक्त होणे को एक ही तरीको है, वा है सत्संग। जिणां महापुरुषां री बाणी में लेख आवे के सत्संग रूपी गंगा, इरे मांयने चोखी तरह मन लगाए लेवे तो मन हो जावे चंगा। काशी जाओ चाहे मथुरा जाओ, प्रेम बिना क्यों गोता खाओ, चाहे कर लो गंगा में स्नान, लेकिन सत्संग और प्रेम बिना नहीं रीझे भगवान। ये भगवान की बड़ी कृपा है। संतों की कृपा है, जीवन का कल्याण। रामचंद्र जी जहांगीर साहब, फौजी साहब राम राम आपको, मगाराम जी, अनिता जी बायतू जी राम राम, अनिता जी आपको भी, बनवारी लाल जी खावा रामनगर, पूनिया बालूराम जी। और भगवान की कृपा हमारा सौभाग्य कि हम हिंदू धर्म के अंदर, हिंदू परिवार के अंदर हमें जन्म मिला है, ये हमारा बड़ा भाग है। आपां गलत काम कर दियो तो देख लीजियो कसाइयां रे घर में या कठे भगवान एड़े घर में जन्म देवेला, बठे कोई भक्ति है, कोई शक्ति है। रामस्वरूप जी ने लिखा, बहुत अच्छी बात लिखी रामस्वरूप जी मूंद साहब, आपको बहुत बहुत धन्यवाद। आप लगातार 2.5 महीनों से सत्संग सुन रहे हैं, 2.5-3 महीने हो गए हैं मेरे को सत्संग करते हुए। देखो ना, मेरे को पैसा मिलता, आपको पता ही है, मैं आपके लिए टाइम काढ़ता हूँ ताकि आप इतना प्रेम करते हो, इतना ध्यान लगा के सुनते हो, नहीं तो मेरे को कोई पैसा मिलता है, लेकिन मैं आपके लिए टाइम निकालता हूँ। क्यों निकालता हूँ? क्योंकि आप भाइयों को सत्संग सुनने का शौक है। मैं भी नई नई जानकारी, जो जहाँ तक मेरे को नॉलेज है, वो भी जानकारी मैं आप तक पहुँचाने की कोशिश करता हूँ, ताकि आप भाइयों को भी ये नॉलेज रहे कि राम कौन था, रघु कौन था, दिलीप कौन था, रूपा कौन थी, मीरा कौन थी, कर्मा कौन थी, वो कहाँ हुई, तेजाजी महाराज कहाँ हुए, पाबूजी राठौड़ कहाँ हुए, वो कैसे अपने प्राणों की आहुति दी, सारी ये कथा के माध्यम से मैंने आपको सुनाई और आगे भी मैं सुनाता रहूंगा जब जब मेरे को टाइम मिलेगा। और भगवान की कृपा, आजकल रोज तो मैं आ नहीं सकूं, आज भी मैं बारे गयोड़ो हो, लेकिन टाइम पर घरे आयगो जणा मैं कियो आपरे बीच लाइव आ रियो हूँ, हैं। अब आपको 2 दिनों के या कल या परसों आपको मैं शिव शंकर भगवान की कथा, अमर कथा, आपको ये जानकारी बताऊंगा कि अमरनाथ तीर्थ कैसे हुआ, अमरनाथ तीर्थ क्यों जाते हैं, अमरनाथ तीर्थ का क्या रहस्य है, ये पूरी कथा मैं आपको सुनाऊंगा, या कल या परसों या 1-2 दिन के अंदर अंदर मैं आपको पूरी कथा सुनाऊंगा। आप ध्यान लगा के सुनना। अमरनाथ तीर्थ क्यों जाते हैं, सबसे पहले बेलगाम क्यों आता है, उसके बाद चंदनवाड़ी गांव आता है, वो जम्मू कश्मीर के अंदर, वो गांव किस लिए हुआ, उस गांव का क्या रहस्य है, पूरी कथा इतिहास के साथ आपको मैं बताऊंगा। शंकर भगवान की अमर कथा, ये कथा जो अमरनाथ तीर्थ नाम से पूजीजे, बाबा बर्फानी के रूप में अमरनाथ तीर्थ पूजीजे, वे शंकर भगवान क्यों पूजीजे बठे, आ पूरी कथा मैं आपने सुनाऊं, हैं, और भगवान की कृपा आप ध्यान लगा के सुनना, ये आपका प्रेम और आशीर्वाद आपका बण्या रहवे। मैं सत्संग सुनने वाला हेंग भायां ने, माता बहना ने, बड़ा बुजुर्गा, छोटा टाबरा ने, मैं हाथ जोड़ एक बार सबने निमण करूं और भगवान की कृपा लास्ट में जाऊंता जाऊंता आ ई म्हारो कहणो है कि आप युवा साथी ने, आप रस्ते रे माथे जो भी कांटो है, कोई कांच को टुकड़ो है, उसको आप जहां भी मौका मिले 10 मिनट टाइम निकाल के उस कांटे को दूर डोडो नाख देणो, और कांच हुए तो कांच ने भी रस्ते मूं हटाई देणो, क्योंकि एड़ा एड़ा लोग समाज के अंदर है जो नशा करके उस बोतल को जोर से रास्ते के बीच फेंकते हैं, जो कितने लोगों को परेशानी कर सकता है। एक कांच किसी के पग में बैठ गया तो जिंदगी भर के लिए वो अपाहिज हो जाएगा। तो इसीलिए आप रास्ते पर कांच है, कोई कांटो है, आप जब भी निकलो तो आप दूर करता जाणो। मैं भी म्हारी जिंदगी रे मांयने नियम बणायो काफी सालां हूँ, कठे भी कांटो कोई पत्थर हड़क माथे हुए तो मैं कितो ही बिजी हूँ ना, तो भी नाखणो पड़े है डोडो। तो भगवान की कृपा एड़ा आपां नियम, आपां भी जीवन के अंदर एकाध नियम आपां राख लें एड़ो, तो आपां रो बेड़ो पार हो जाए। नियम चाहे केड़ो ही हो, एक नियम आपां हगळा पकड़ लो कि ओ नियम मैं पक्को राखूं, ओ नियम मैं पक्को राखूं। जैसे कि कोई आप नियम धार लो कि एक नियम पकड़ां के रस्ते रे मांयने कोई कांटो हुई तो मैं टाइम निकाल बी कांटे ने डोडो नाखूं। एड़ो आपां एक नियम बांध लो, आपां रे जीवन के अंदर कल्याण हो जाएगा। ये पक्की तयशुदी बात है। भगवान आदमी जके नियम पर रेवे ना, बी आदमी रो भगवान भी बेड़ो पार कर दिया करे है। तो नशा पता युवा साथी नहीं करें। और एक रोड पर गाड़ी तेज ना चलाएं। युवा साथी कई म्हारे हाथी का है, 20-25 साल का जो भी भाई है, 20-22 साल, जो नया नया है, गाड़ी चला रिया फुल एकदम 100 की स्पीड। लेकिन भायां, आ जिंदगी बड़ी दोरी मिली है, ये जिंदगी बड़ी दोरी मिली है। हमारी माँ ने हमें 9 महीना गर्भ के अंदर रखा कि म्हारो बेटो नांव करी संसार के मांयने, म्हारो बेटो मोटो और अफसर बणी, हैं? बी माता ने आपां जन्म लेर बड़ा हुआ, मोटरसाइकिल तेज चला और एक्सीडेंट हो जावे, आपां अपाहिज हो जावां। जका माँ बाप होचे के बेटो मोटो और म्हारो हारो बणी, बो ही बेटो एक्सीडेंट हुई, अर बो माँ बाप को सारो माँ ले लेवे पाछो। माँ बाप ने सेवा करनी पड़े। कई कई मैं एड़ा देखिया, हकीकत बात है सजना, के 22-23 साल की अवस्था के अंदर मोटरसाइकिल चलावता एक्सीडेंट हो गया, जिनकी रीढ़ की हड्डी टूट गई। आज 20-20 सालों में भुगत रिया, माता पिता बूढ़ा बूढ़ा बांरी सेवा कर रिया है। क्यों करे? क्योंकि बांरी एक गलती हूँ माता पिता ने दुख झेलनो पड़्यो, बांरी एक गलती हूँ आप खुद ने दुख बो झेलनो पड़्यो। तो भगवान की कृपा हूँ एड़ो काम आपां ने, कोई युवा साथी सुन रिया है सत्संग, उणां ने हाथ जोड़ निवेदन, आपां की एक छोटी सी गलती जकी भुगत ने कई परिवार ने दुखी कर दिया करे। ई वास्ते आपां ने जो है गाड़ी है उन्हें धीरे चलानी और भगवान की कृपा हूँ आ समय है, आपां 2-4 साल आपां युवा पीढ़ी वे ना, युवा पीढ़ी सोचने समझने की थोड़ी क्षमता अलग हो जावे, जणा आपां एड़ो काम कर लिया करे। ई वास्ते आपां ने संयम राखणो है, सुरक्षा हटी दुर्घटना घटी। ई वास्ते भगवान की कृपा हूँ जो भी सुन रिया इतनी बात आप जरूर ग्रहण करजो। बहुत बहुत धन्यवाद। ओ कर लीजो खरी कमाई रे, ले लीजो बहुत ही भलाई, तेरा कब कब आणा वेला इण मानुष जन्म के माई। एक दिन नर थारा जन्म हुआ था, घर दरवाजे ढोल बजाता। सखियां मिल मंगला गाई रे, घर घर में बंटी रे बधाई, कर लीजो खरी रे कमाई। तो महात्मा लिखे है। आज एक बालाजी का लास्ट भजन गा रहा हूं। आज मंगलवार। राम जी हनुमान जी महाराज हूँ मिल्या तो हनुमान जी महाराज ने राम जी कहने लागा, रे हनुमान, एक बेरे राम जी सुणे हनुमाना, दुख पड़्यो रे मोये भारी रे। ए जाई लंका में खबर लगावो, सिया ने कौन हरी रे हरी। केवे रे राम जी सुणे हनुमाना, दुख पड़्यो रे मोये भारी रे। ए पांच पाना रो हरि बीड़ो रे उठायो, हनुमत शीश निवायो रे। ए करे किलकारी कूद गयो सागर, पणघट घाटे रे आयो रे। ए पाणी री पणिहार्यां रे बोली बोली, कौन जिनावर आयो रे। ए जिण रे देश री सीता रे कहीजे, मनुष्य जन्म मिलियो है, आ काया कंचन वाली, कंचन वाली काया रे सैलानी सूं आ पावे। हे कंचन वाली काया रे सैलानी सूं आ पावे। एक दिन जावांला, ये पाछा कोनी आवांला। एक दिन जावांला, ये पाछा कोनी आवांला। ए कंचन वाली काया रे सैलानी सूं आ पावे। एक दिन जावांला, ये पाछा कोनी आवांला। एक दिन जावांला, पाछा कोनी आवांला। राम जी महाराज मशीन, पेमाराम जी कुमावत साहब, अर्जुन जी प्रजापत साहब, सुरेश जी राम राम, सेंग भगतां ने राम राम। म्हारी बाणी ने विराम दूं, बहुत बहुत धन्यवाद। कुछ कमेंट पढ़ लेता हूँ आपका। मगाराम जी पटोलिया, बनवारी लाल जी खावर रामनगर, शिव जी अंकलिया, रवि जी भील, प्रेम जी सुतार साहब राम राम, चौधरी जी पृथ्वीराज जी तापड़िया साहब राम राम आपने। धन्य है उस माता पिता जैसे आप जैसा पुत्र सुपुत्र दिया, लाखों लोगों को मन मोह लिया। आपकी मीठी बाणी ने बहुत बहुत धन्यवाद रामस्वरूप जी आपका। लाभूराम जी गोदारा, बॉम्बे सेल नागौर, बहुत बहुत धन्यवाद लाभूराम जी। मैं आया था कल सेल आपके, आप बीदासर चले गए। गोविंद राम जी माकड़, बाबूलाल जी, प्रताप जी दास जी, सुआ किसको कहते हैं शरीर में? आप लाभूराम जी गोदारा साहब राम राम, कुंभाराम जी परमार साहब, मैं कई बार बता चुका हूँ भाई साहब प्रताप दास जी, सुआ किसको कहते हैं, सब मैंने बता दिया बाणी के माध्यम से डूंगर राम जी, और मैं आगे भी बाणी सुनाता रहूंगा तो बता दूंगा आपको सब चीज। शंकर लाल जी सियाग, मगाराम जी पोटलिया, गुमान जी डूडी, पप्पा राम जी सुतार, इतना ज्ञान आज तक हमने किसी से नहीं सुना। अशोक जी सज्जनों, आपकी छोटी उम्र को साधुवाद सज्जनों, धन्यवाद। मोहन सिंह जी चौहान, भरू जी जेसीपी ओसिया, श्रवण जी डूडी टांबर, अमर उज्जैन अशोक जी धन्यवाद। पूनिया जी बालूराम जी, मैं जल्दी आ रहा हूँ ओसिया भाई साहब आपको। सभी दोस्तों की डिमांड है, एक बार आप ओसिया आओ तो मैं ओसिया सभी भाइयों आऊँगा, तो सभी भाइयों से मिलूंगा। श्रवण जी डूडी, भरू जी जेसीपी और पूनिया बालूराम जी शायद वहीं ओसिया के पास में से ही है। तनसुख जी सोनी, विद्या भाभी जी, रिस्क जी मनोहर, कन्हैयालाल जी राम राम, भोरू जी जेसीपी ओसिया राम राम साहब, तेजू भाई जी, असदेव साहब राम राम, हरिराम जी चौधरी, तेजू जी भाई जी राम राम, शुभ रात्रि सा, विजय जी जाखड़ साहब राम राम, ओपी जी कड़वासरा पल्ली से बहुत बहुत धन्यवाद। ओपी जी कड़वासरा साहब आपने बहुत बहुत धन्यवाद। गुमान जी डूडी, गुल्लर जी नागौर, प्रमोद जी गोदारा साहब राम राम, अविनाश जी लेगा राम जी राम सा, महेश जी बटेर अडेल, गोवर्धन जी भादू राम राम भादू साहब, एचआर जी चौधरी साहब राम राम, खेताराम जी दरिया साहब राम राम, प्रमोद जी गोदारा साहब बहुत बहुत धन्यवाद प्रमोद जी आपको, मांगीलाल जी जाजड़ा साहब राम राम, हम भी पंजाब से सुन रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद विजय जी जाखड़ साहब आपने, जाखड़ साहब पंजाब से बहुत बहुत धन्यवाद विजय जी आपका स्वागत है। दुर्गा राम जी राम राम, परमेश्वर जी लाल देव, ओसिया आओ तब मैसेज करना, अशोक जी जल्दी करूंगा मैं। मगाराम जी पोटलिया बाड़मेर से बहुत बहुत धन्यवाद, मैं जल्दी आऊंगा सभी भाइयों को मिलने के लिए। सभी ओसिया से काफी फोन आ रहा है, एक बार आओ ओसिया, जरूर आऊंगा मैं। मेरे गुरुदेव योगेश्वर सिद्ध सुरजानाथ जी महाराज का आशीर्वाद हर समय बना रहे। बिल्कुल साहब, प्रमोद जी गोदारा साहब, दुर्गाराम जी प्रजापत, हरिराम जी, ओम प्रकाश जी लेगा, महेश जी बटेर अडेल, लुम्बाराम जी बेनीवाल, लुब्बाराम जी बेनीवाल साहब राम राम। रिश्की, सड़क सुरक्षा के बारे में बहुत अच्छा बताया रिश्की। मनोहर सिंह जी बहुत बहुत धन्यवाद आपका, आप मेरे जी वचनों का जो स्वागत कर रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। जस्सू राम जी, प्रेम जी चौधरी और ये सभी भाई लोगों को ये बताइए। शाश्वत रामदयाल जी मोट बहुत बहुत धन्यवाद भाई, राम राम। प्रेमाराम जी डिडेल, सुखराम जी जाखड़ और महेश जी बटेर अडेल, मोहनलाल जी कुलरिया साहब राम राम फलसूण से, जगदीश जी बिश्नोई राम राम साहब, बिश्नोई साहब। मैं एक दिन आपको जो हिरणों के बढ़ते हुए शिकार पर एक दिन लाइव आ रहा हूं, आप सभी भाई उसको शेयर करना है, ताकि शिकारी लोग इतना शिकार कर रहे हैं लेकिन फिर भी प्रशासन उसका कोई कार्रवाई नहीं कर रही है। इसके बारे में मैं कल या परसों भाई साहब एक बार मैं लाइव आऊंगा, जो हिरणों के बढ़ते शिकार पर, आप सभी भाई जरूर सुनिएगा। सज्जनों, हम तो आपके वाणी के कायल हो गए। धन्यवाद पापा राम जी सुतार साहब। श्रवण जी डूडी ओसिया जल्दी आऊंगा सा, जल्दी आऊंगा 10-15 दिनों के अंदर अंदर। अरजीत राम जी राम राम, रुगनाथ जी सियाग, भंवरलाल जी शंकर, अनिल जी बागरी, लाभूराम जी गोदरा साहब राम राम, महेश जी बटेर, बलवंत सिंह जी राठौड़ साहब, गुरु गोविंद दोनों खड़े कां के, लागू बलिवारी, गुरुदेव ने गोविंद दिया बताए। बिल्कुल सा पूनिया बालूराम जी, पूनिया की प्योद से। श्रवण जी प्रजापत राम राम आपको, कैलाश जी भाडू, ओम प्रकाश जी जांगू, वाणी बहुत सुंदर है आपकी। कालाराम जी चौधरी बहुत बहुत धन्यवाद। मोहन जी राम राम, भोमाराम जी सारण साहब, चेन्नई से सुनता हूँ पूरा परिवार। हरिराम जी चोटिया साहब बहुत बहुत धन्यवाद हरिराम जी चोटिया साहब आपने। ठाकाराम जी डूडी साहब राम राम, बस्तीराम जी सोनी साहब राम राम, ग्यारसी लाल जी राम राम, राजेंद्र जी महादेव राम राम, मुकुल जी सांखला राम राम मुकुल जी, जय सिंह जी राव, सुरेश जी गाडरी, भवानी शंकर जी राम राम। पीलीबंगा से कब आ रहे हो? पीलीबंगा का भाई साहब कोई अभी पता नहीं है, अभी कोरोना चल रहा है ना। प्रकाश जी, रानाबाई जी भजन सुनाओ। बिल्कुल रानाबाई जी कथा सुनाऊंगा पूरी। श्रवण जी प्रजापत साहब, श्रवण जी डूडी, स्वरूप जी प्रजा, स्वरूप जी राम राम, स्वरूप जी प्रजा साहब राम राम आपने, राम प्रसाद जी डाबी, महिपाल जी चौधरी, कंवर राम जी प्रजापत, सुखराम जी मेहर आप पिंडा, स्वरूप जी प्रजा, व्रत क्या लिखा आपने, शिवराम जी पांडे, बंसीलाल जी सोनी, बालाराम जी गोदारा, शिशुपाल बिश्नोई, हम पूना से देख रहे हैं, बिल्कुल। पर धन ढूंढ ढूंढ कारनामों, पर तिरिया मात कर मानो, बिल्कुल साहब। पर धन ढूंढ कर मानो, पर तिरिया ने मात कर मानो, बिल्कुल सही बात है। जोगेंद्र जी देवपाल उडू बाड़मेर से बहुत बहुत धन्यवाद। शिवलाल जी प्रजापत, श्रवण राम जी, नथुराम जी प्रजापत, जोगाराम जी उंडू से, जसुराम जी सारण, आपकी बाणी हमें बहुत पसंद है, धन्यवाद जसुराम जी। प्रकाश जी भादु, आनंदाराम जी, राजाराम जी चौधरी साहब राम राम, धन्यवाद है, आप जैसा ज्ञान किसी के पास नहीं सुना, धन्य है आपके माता पिता को। खियाराम जी मासरा साहब राम राम, सजनाराम जी गोगदेव खेतू, एक बार फिर से राम राम। बिल्कुल ओम प्रकाश जी भाटी साहब, दिनेश जी रामावत, हीरालाल जी खिलेरी ओसियां, सच्ची माता की कथा जरूर सुनाएंगे। पर्यावरण बचाओ, जंगली जीव जंतु रक्षा करना आपका परम धर्म है। बिल्कुल साहब। प्रमोद जी गोदरा, प्रमोद जी जय जय सियाराम, राम राम साहब। दिनेश जी रामावत, रामनिवास जी जाखड़, अशोक जी राव, हंसराज जी राजपूत साहब राम राम, गणेश जी दान जी, ओम प्रकाश जी चौधरी, बाबूलाल जी, टीकाराम जी चौधरी, अशोक जी जाट, देवराम जी, बलराम जी गोदारा साहब, आनंदाराम जी, कभी बिरई पधारो, जरूर पधारेंगे। मुकेश कुमार जी, जगदीशपुरी जी, बुद्धाराम जी, आपकी आवाज के कायल हो गए, धन्यवाद। काकू भजनों का नशा चढ़ गया, धन्यवाद। महेश बटेर डेल, पुखराज नाथ राम राम, विक्रम सिंह जी सोलंकी, महादेव डीजे साउंड स्टूडियो रायदनू प्रो महेंद्र जी पोटलिया साहब राम राम, महेंद्र पोटलिया भाई राम राम, कृष्णा जी नांगल, भंवरू जी जाट नागौरी, पप्पू राम जी सुतार साहब राम राम, आपकी सत्संग के मनमोहक कालाराम जी चौधरी ने लिखा, धन्यवाद। मगाराम जी ढाका, बसंती सोनी, जय सिंह राव, श्रवण जी जोशी, जोधपुर चांदना पे पकड़ से, बिल्कुल साहब पॉजिटिव है वहां पर। श्रवण जी जोशी साहब ने लिखा है, जयपुर से देख रहे हैं। तिलाराम जी, जयपुर में कई बार आता था, अब कोरोना हो गया था। तिलाराम जी प्रजापत राम राम, मदन राम जी पड़ियार, मगाराम जी पोटलिया बाड़मेर, हरसुख जी टाइम ज्यादा हो गया, खाना खा लो। बिल्कुल साहब। पप्पू राम जी सारस्वत, मोड़ा राम जी बाम्बू, बहुत बहुत सुंदर। सुरेश जी, रामलाल जी, तुलसाराम जी जाट, श्रवण जी उटंबर वाले की तरफ से घणा घणा राम राम सा, महेंद्र जी कड़वासरा घणायता राम राम, मोनाराम जी अजाना सिरोही से राम राम, कर्नाटक से देख रहे हैं पूरा परिवार, धन्यवाद। वेद प्रकाश चौधरी आपको बहुत बहुत धन्यवाद। मुकेश जी कुमार जी, रामलाल जी, दिनेश जी, मनोहर लाल जी मेघवाल, कक्कू खेताराम जी गोदरा, तुलसीराम जी जाट, मगाराम जी सारस्वत, आप श्री गांव रानीसर से हमेशा हरसुख जी को लाइव अहमदाबाद से सुनते हैं, बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल मगाराम जी को। जयराम जी हुड्डा, 20 लोगों को शुरू कर बाड़मेर से 20 लोग सुन रहे हैं। दिनेश जी रामावत के पास बहुत बहुत धन्यवाद। विजय जी पंवार, गोपाल राम जी, आपको अमरनाथ तीर्थ के बारे में कथा सुनाएंगे आपको, जल्दी आपको मैं लाइव आऊंगा। बहुत बहुत धन्यवाद सभी जुड़ने वाला ने। मैं कल या परसों या आपको सुनाऊंगा अमरनाथ कथा, अमर कथा शिव जी की, जिसके कारण अमरनाथ तीर्थ चालू हुआ था। और महादेव जी के मुख्य स्थान पांच कौन से हैं, वो भी मैं आपको पूरे बताऊंगा, पूरी कथा आपको। आप जरूर ज्यादा से ज्यादा सुनना है। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भाइयां ने। राम राम सा, जय हिंद, जय भारत, जय राजस्थान।